presented by विदेशी लाल एंटरटेनमेंट। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादवपुर। देखे खातिर आई गइनिया रिकेस्टा मनवा में लागल बारे के चेष्टा। देखे खातिर आई गइनिया रिकेस्टा मनवा में लागल बारे के चेष्टा। बहरी भाग से मौका जान हमारा त मिलल बा। समियाना के चोप मत घोपो राजा हो बिना छिलल बा। समियाना के चोप मत घोपो राजा हो बिना छिलल बा। समियाना के चोप मत घोपो राजा हो बिना छिलल बा। presented by विदेशी लाल एंटरटेनमेंट। तोहरो जे टूटी खाके आइल बानी रामदेव के बूटी। अहसन रूप देखी दिमाग मोरा हिलल बा। समियाना के चोप मत घोपो राजा हो बिना छिलल बा। समियाना के चोप मत घोपो बाबू हो बिना छिलल बा। समियाना के चोप मत घोपो राजा हो बिना छिलल बा। बालाजी रिकॉर्डिंग प्रेजेंटेड बाय जादव विदेशी लाल एंटरटेनमेंट। यादव विदेशी के मानी लो बतिया माजा में कट जाई आजू के रतिया। भागे बाकी हमारा दिल में प्यारे तोहर खिलल बा। समियाना के चोप मत घोपो राजा हो बिना छिलल बा। समियाना के चोप मत घोपो बाबू हो बिना छिलल बा। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादवपुर।